मो धान खेत गुच्छ गुच्छ पिला दरकार हेले खाली यूरिया सार नुह यूरिया सार सहित आहरी 3टा सार बैलेंस डाइट दरकार से 3टा सार अवश्य जानिया दरकार आउ धान गचर न्यूट्रिएंट जानले ये 3टा सार बैलेंस जानले आपण उत्पादन बहुत गुच्छ कहीं हाथ में मुठा धरी पारे धान काटी पारे सेमती हम ताले पूरा संपूर्ण वीडियोटा देखु धान चाष समस्ते कर समस्ते व्यस्त हो जाऊँ अधिक पिल बाहर सार कौन माने प्रथम डोज सरी पारनी सेकेंड डोज कथा पचार आरंभ हो गलानी किंतु बहुत लोग प्रथम सार भी पकई ना से पिल केमती अधिक बाहर हेले आमको जानिया पड़ो समस्त सामान सल्यूशन तो हो पारनी किंतु मुझे कहबी पिल सार आगे कौ सार कौन पिल बाहर से जाना दरकार केते दिन भितर पकड़ा दरकार धान पिल बाहर टाइम कौन ताहले तार न्यूट्रिएंट कौन देवा दरकार सठिक पद्धति जदि जी न्यूट्रिएंट प्रॉपर दरकार आम जाना प्रथम जानतु देखो गोटे गछरे केतरा खाद्य दरकार गोटे गछ धान गछ केते खाद्य निए कौन कौन खाद्य निए देखो टोटाल हूँ धान गछ 16टा खाद्य निए 16टा खाद्य भितर प्राइमरी सेकेंडरी आउ माइक्रोन्यूट्रिएंट 3 भाग में विभक्त कराई प्राइमरी न्यूट्रिएंट कौन ना एनपीके नाइट्रोजन फॉस्फोरस और पोटास यहाँ प्रथम यहाँ निहाती दरकार गछर हाँ सेकेंडरी जेटा रहा सेकेंडरी खाद्य रहा कैल्शियम मैग्नेशियम आउ सल्फर आउ बाकी जितने रहा से माइक्रोन्यूट्रिएंट जिंक हो कपर हो आयरन हो फेरस मेलब्रेडिनियम आउ जितना टोटाल 16टा आमर खाद्य भितर आउ बाकी जितने रहा आउ सब माइक्रोन्यूट्रिएंट हेले आमको प्रथम जाना पड़ो ये 16टा खाद्य भितर प्रथम 3टा तो गछ को निहाती दरकार सब बेले दरकार हेले आपड़ केमी देवे कौन पाई देवे से जानतु तापर पिल सार कथा कह देखो पिल सार प्रथम सार अधा लोक पकई आउ केते लोक बाकी भी अच्छी पकई ना हेले प्रथम जो मैंने पकई ना से प्रथम जानी रखते टोटाल एपर्तंत तार 30 दिन अच्छी से गोटे जदि जमी प्रिपारेसन बेले जदि आप सार पकई कि न पकई मुझे जानी जदि पकई ना ताले जानी रखते गोटे एकर कथा कहूँ गोटे एकर टोटाल यूरिया लगे 50 ରୁ 80 किलो 50 किलो स्टैंडर्ड हूँ 50 किलो धरी रखु कौन ये ना सब डिस्ट्रिक्ट अलग यूरिया डीएपी 40 किलो पोटास 30 किलो जिंक सल्फेट हूँ 10 किलो एति प्रॉपर हूँ न्यूट्रिएंट यहाँ आप जदि देना एवं भी भाग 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 करी केमती देवा से जान रखु हेले टोटाल एति 50 40 30 10 यहाँ जान रखु हेले आमर माने मेनली पिल सार हूँ यूरिया अधिक यूरिया ता माने न अधिक पिल हेले आमे जानिबा पड़ियो जे यूरिया को केमिति भाग भाग कर देले आमको सठिक माने खाद्यता न्यूट्रिएंटा पाइबो धान गछ ताले पिलटा अधिक बाहर गुच्छ आकार बाहर देखो यूरिया दे देले गोटे सांगे गुच्छ बाहरी गला आउ धान हो सेटा भावतु नहीं गोटे सांगे जदि पिल बाहर प्रॉपर गोटे सांगे 10टा छुआ जन्म हो गले खावाई भी से दरकार जदि खाई न पार जेटा छोट रे गछ सुखी जीवार चान्स अच्छी गुच्छ तो बाहर किंतु हलदिया होगी सुखीज ताहले आम प्रॉपर बैलेंस न्यूट्रिएंट देवे जहाँ कौन हम आमर धानर पिलटा सुखीबनी ताहले आम जानले प्रथमे प्रथमे कौन करेंगे 15 आउ धार आईटा जान रहा जदि किए जानी ना टोटाली जी जानी ना धानर पिल बाहर समय यहाँ बहुत इंपोर्टाट मेन हूँ 15 दिन रु 50 दिन भितर धान 60 दिन ने मैक्सिमम जार छोट धान से 50 ରୁ 60 दिन भितर 15 दिन रु 60 दिन भितर सबू तर ट्रिलिंग माने आमर धान गछर जे पिल बाहर कंप्लीट हो जाए ता भितर जहाँ सार देवा कथा देवे केमती सार देवे ना जदि आप यूरिया देना ताले प्रॉपर मैनेजमेंट करी यूरियाटा देवे केतिकी देवे ना प्रथमे यूरिया जदि 15 दिन भितर 10 केजी आमर सॉरी 30 केजी देले 25 ରୁ 30 केजी देवे एकर रे प्रथम शिफ्ट रे 15 दिन भितर 15 ରୁ 25 दिन भितर जदि से शिफ्ट रे आपण देई सारी चंदी जदि देई नाहांती ताले सेकंड शिफ्ट रे ताको एई टाइम रे जेटा देबे एबे जेटा देबे सेटा देबे मैक्सिमम 30 किलो एकर 30 किलो है तो आप 2 थर देवे 50 दिन भितर आपको 2 थर देवा पड़ो 3 थर आउ दे पारिबेनी ताले 2 थर देवा बेले सेटा 30 किलो करिवे सेपटे 20 किलो करिवे ताले यूरिया एबे जदि फास्ट जे माने देई नाहांती से माने देबे 30 किलो जे माने देइचंती से माने देबे 15 किलो आउ बाद बाकी नेक्स्ट सेटा जेटा रहिलानी हमर 10 किलो सेटा परे देबे किंतु एबे सेतिकी दियंतु केतिकी देबे 15 किलो प्रथमे 30 किलो तापर 15 किलो तापर जाइए 10 किलो ठीक अच्छे 25 ରୁ 30 किलो 50-60 किलो को डिवाइड करके आपण मैंने सेमती करेंगे ताहले
ସେଇଟା ଦେବେ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ପଟାସ ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ। ଦେଖନ୍ତୁ ପଟାସ ଆପଣ ଯଦି ଦେଇନାହାନ୍ତି ଏବେ ପଟାସ ଦେଇଦେବେ। ପଟାସ ନଦେଲେ ଗଛ ମଜବୁତ ହେବ ନାହିଁ। ଗଛରେ ଯେ ପଟାସର କାମ ଯେ ଟ୍ରିଲିଂ କରିବା ମାନେ ପିଲ ବାହାରିବା ସେଇଟା ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ତାର ଭୂମିକା ବହୁତ ରହୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ୟୁରିଆ ଦେଲେ ଫଟୋସିନ୍ଥେସିସ୍ ହେଇଯିବ, ଗଛ ପତ୍ର ବହୁତ କଳା ହେଇଯିବ। ସେ ଫଟୋସିନ୍ଥେସିସ୍ ହେଲେ ସୂର୍ଯ୍ୟରୁ ଯେ ଖାଦ୍ୟଟା ହେବ, ଖାଦ୍ୟରେ ଯେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବ ସେଇଟାକୁ ଚେରକୁ ଆଣିକି ସବୁ ଜାଗାରେ ଡିଷ୍ଟ୍ରିବ୍ୟୁଟ୍ କରିବାର ଦାୟିତ୍ୱ ହେଉଛି ପଟାସର। ଧାନରେ ମଜବୁତି ଆଣିବା, ଗଛକୁ ମଜବୁତ କରିବା, ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକରୁ ବଞ୍ଚାଇବା, ତାପରେ ଧାନର ଯେ ମଜବୁତିଟା ମୋଟାଇଟା ତାକୁ ବଢ଼ାଇବା, ପୁଷ୍ଟକାର ହେବା, ବହୁତ କାମ ରହୁଛି। ସେଥିପାଇଁ ପଟାସ ନିହାତି ଦେବେ। ଏବେ ପଟାସ ରହୁଛି ଯେଟା ଆମର ମାନେ 40 କେଜି ପଟାସ ରହୁଛି କି 30 କେଜି ପଟାସ ରହିଲେ ଆପଣ ଯେତିକି ଦିଅନ୍ତୁ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ତାକୁ ଭାଗ ଭାଗ କରିକି ଦେବେ। ପ୍ରଥମେ ଦେଲେ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ଦେବେ, ଆଉ ଯଦି ପ୍ରଥମେ ଦେଇନାହାନ୍ତି ଏବେ ଦିଅନ୍ତୁ ତାପରେ ଦେବେ। ତାହେଲେ ପଟାସ ଦେବେ। କେତିକି ଦେବେ ମୁଁ ସେଇ ଭାଗକୁ କରି 2 ଥର ଭାଗ କରିକି ଦେବେ। ଆଉ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍, ଦେଖନ୍ତୁ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ର ଭୂମିକା ବହୁତ ରହୁଛି। ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି ଗୋଟେ ସାଙ୍ଗରେ ପକାଇବି କି ନାହିଁ, ଆପଣ ପକାନ୍ତୁ। କେମିତି ପକାଇବେ ସେଇଟା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିଲା। ଗୋଟେ ମୁଁ ଏତିକି କହିବି, ଦାନାଦାର ସହିତ ଶୁଖିଲା ଜିନିଷ ସହିତ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ ମିଶାଇଲେ କିଛି ହେବନି। ଲିକ୍ୱିଡ଼ ସହିତ ଲିକ୍ୱିଡ଼ ମିଶାଇଲେ ଅସୁବିଧା। ତାହେଲେ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ ଦେଇଦେବେ। ତାହେଲେ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ର ଭୂମିକା ବହୁତ ରହୁଛି। ସଲଫେଟ୍ ଗଛକୁ ମଜବୁତ କରେ, ପ୍ରୋଟିନ୍ ସିନ୍ଥେସିସ୍, ବହୁତ କିଛି ଅଛି ତାର କାମ ଦେଖିଲେ, ତାର କାର୍ଯ୍ୟ ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଦିନ ରାତି ପାଇଯିବ ତାର କାମ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ ପକାଇବେ ସେଇ ପିଲ ବାହାରିବା ପାଇଁ। ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କାମ। ଆଉ ଏତିକି କହିବି। ଆଉ କ'ଣ ରହିଲା ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍, ହଁ ଜିଙ୍କ୍ ସଲଫେଟ୍ ପରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଯେମିତି ମାନେ ମଣିଷର ଯେମିତି ଖାଦ୍ୟ ବସ୍ତ୍ର ବାସଗୃହ ରହିବା ପାଇଁ ଯେ 3ଟା ନିହାତି ଦରକାର, ଗଛର ସେମିତି ବସ୍ତ୍ର ଦରକାର ନାହିଁ, ଖାଦ୍ୟ ବାସଗୃହ ଦରକାର। ଖାଦ୍ୟରେ 16ଟା ନ୍ୟୁଟ୍ରନ୍ ରହିଲା। ଆଉ ଆମର ତାର ବାସଗୃହ ହେଉଛି ମାଟି। ମାଟିକୁ ଯଦି ପ୍ରିପାରେସନ୍ ଭଲ କରିପାରିଲେ, ଯଦି କଣ୍ଡିସନ୍ ଭଲ କରିପାରିଲେ, ତାହେଲେ ସେ ଗଛରୁ ତଳରୁ ଖାଦ୍ୟ ନେଇପାରିବ। ତାହେଲେ ସେଇ ମାଟିର କଣ୍ଡିସନ୍ ଭଲ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ହ୍ୟୁମିକ୍ ଏସିଡ୍ ପକାଇବାକୁ ପଡ଼ିବ। ହ୍ୟୁମିକ୍ ଏସିଡ୍ ନହେଲେ ବି ଆମର C-Duty ଏକ୍ସଟ୍ରାକ୍ଟ যেটা ରହିଲା ସେଇଟା ପକାଇବେ। ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ଚେର ବହୁତ ଭଲ ଦୂରଦୂରାନ୍ତର ଯିବ, ଖାଦ୍ୟ ନେଇକି ଆସିପାରିବ। ଏଇଟା ହେଉଛି ତାର ଘର ପ୍ରସ୍ତୁତି, ମାନେ ଜାଗା ପ୍ରସ୍ତୁତି ସମୟରେ ପକାଇ ପାରିବେ। ଏବେ ପକାଇ ପାରିବେ, ନ ପକାଇଛନ୍ତି ଏବେ ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ। ତାହେଲେ ମାଟି ପ୍ରିପାରେସନ୍ ସଏଲ୍ କଣ୍ଡିସନର ଭାବରେ ଏଇଟା କୌଣସି ନ୍ୟୁଟ୍ରିଏଣ୍ଟ ନୁହଁ। ଏଇଟା ମାଟି ପ୍ରିପାରେସନ୍ ଆଉ ଜମିର ଯେ ଖାଦ୍ୟ ଗୁଡ଼ା ଭଲ ଭାବରେ ଗଛକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦିଏ, ମାଟିକୁ ଭୁରଭୁରା ରଖେ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କାମ ହେଉଛି। ଚେର ଭଲ, ହ୍ୱାଇଟ୍ ରୁଟ୍ ଭଲ ହୁଏ, ଯାହାଫଳରେ ଗଛଟା ଖାଦ୍ୟ ନେଇପାରେ। ଆପଣ ହ୍ୟୁମିକ୍ ଏସିଡ୍ ପକାଇଲେ ବି ପକାଇ ପାରିବେ। ଆଉ ଏତିକି କହିବି, ଗୋଟେ ସାଙ୍ଗରେ ସବୁ ପକାଇ ନାହାନ୍ତି ମାନେ ଗୋଟେ ସାଙ୍ଗରେ ୟୁରିଆ ପକାଇବେନି, ଭୁଲ କରିବେନି, ତାହେଲେ ଉତ୍ପାଦନ ବଢ଼ିଆ ଜାଗାରେ କମିଯିବ। ଏଇଥିପାଇଁ କହୁଛି ଯେ ୟୁରିଆ ଯେତେ ଜଲ୍ଦି ବଢ଼େ ସେତେ ଜଲ୍ଦି ବି ତାକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ। ଦେଖନ୍ତୁ ବ୍ଲାଷ୍ଟ ରୋଗ ଲାଗିବାର ଚାନ୍ସ ଅଛି, ତାପରେ ଗୁଚ୍ଛା ଆକାରରେ ଭାରି ଲମ୍ବା ହେଇଗଲେ ପୋକ ଲାଗିବାର ଚାନ୍ସେସ୍ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ କହିବି ଅଧିକ ପିଲ ବାହାରିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ସଠିକ୍ ନ୍ୟୁଟ୍ରିଏଣ୍ଟ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଯେ ନ୍ୟୁଟ୍ରିଏଣ୍ଟ କଥା କହିଛି ଏଇଟା ଭାଗ ଭାଗ କରିକି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ କରି 2 ଥର 3 ଥର କରି ପାଟ କରି ଦିଅନ୍ତୁ ଅପ୍ ଟୁ 50ରୁ 60 ଦିନ ଭିତରେ। ତାହେଲେ ଦେଖିବେ ପିଲ ସଂଖ୍ୟା ବହୁତ ହେବ। ଆପଣ ଖାଲି ୟୁରିଆ ପକାଇ ଦେଉଛନ୍ତି, ପ୍ରପର୍ ନ୍ୟୁଟ୍ରିଏଣ୍ଟ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଗଛ ପ୍ରେଗନେଣ୍ଟ ଥିବ ସେଇ ଅବସ୍ଥାରେ, ଯେତେ ଧାନ ବାହାରିବା ପୂର୍ବରୁ ନିହାତି ପଟାସ କିଛି ପରିମାଣ ଦେବେ। ପଟାସର ଭୂମିକା ସେତେବେଳେ ବହୁତ ଅଧିକା, ବହୁତ ସେଇ ଜିନିଷଟା ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଆଉ କ'ଣ କହିବେ, ଆଉ ଭିଡ଼ିଓଟା ବେଶୀ ଲମ୍ବା କରିବେନି। এইটা রহিলানি এই আমার মেন সার রহিলানি যেটা NPK সার। আপনার DAP দেবে, यूरिया पटास যেটা রহিলানি। তাহলে শেষে এতিকি কইবি, NPK সার দেবে আমার কেতিকি গোটে একর প্রতি জানি রাখন্তু। যদি আগে দেই না তাহলে পরে দেবে। 50 কেজি রহিলা यूरिया, DAP দেবে 40 কেজি, आउ पटास रहा 30 ରୁ 40 केजी, आ जिंक सल्फेट 10 केजी, ह्यूमिक एसिड एकरे 2 ରୁ 3 केजी। एतिकी रहा, एटिको डिवाइड करके आप जितकी इच्छा देवे ताहले देखिए आपन उत्पादन हम। प्रॉपर न्यूट्रिएंट प्रॉपर भाग भाग करके भाग भाग करके देवे सेटा आपन ऊपर रहा। लास्ट यूरिया परिमाण कम देवे, नाइट्रोजेन बेसी देले फसल टाइम फसल बाहर समय नाइट्रोजेन बहुत कम लगे, से नाइट्रोजेन परिमाण कम देवे। थैंक यू। ताले वीडियोटा बेसी लंबा करबेनी, पुणी देखा नुआ किसी नहीं, नुआ नुति नहीं, से दिखाते मत विदाय। बाय बाय। आउ सब्सक्राइब फॉलो करने को बिल्कुल भूलें। आउ नुआ चाषी डॉक्टर इंजीनियर चाषी मान पाखे पठे देकी हेल्प करेंगे। थैंक यू।